DJ संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर पटाके महल बुसट ठोकाई करब छत के ऊपर। पटाके महल बुसट ठोकाई करब छत के ऊपर। पहिले न जननी की करबे बर्बादी, प्यार हमसे के करबे दोसरा से शादी, दोसरा से शादी। पटाके पटाके माल दूसर ठोकाई कर छत के ऊपर। पटाके माल दूसर ठोकाई कर छत के ऊपर। DJ संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर सोची है जहर खा के मरब, तोरो से अच्छा लड़की से प्यार करब। तेता छोड़ले गम नइखे, तोरा जैसन माल हमरा कम नइखे। इना सोची है जहर खा के मरब, तोरो से अच्छा लड़की से प्यार करब। तेता छोड़ले गम नइखे, तोरा जैसन माल हमरा कम नइखे। पटाके पटाके माल दूसर ठोकाई कर छत के ऊपर। पटाके महल दूसर ठोकाई करब छत के ऊपर। DJ संदीप राजनीति गाजीपुर हारी ओमनगर। रोज रोज नया ब्रांड चली, हमारा रीजन में नया कांड चली। कोहेला राजू गंदर माजा मारी दिलीप जितेंद्र। रोज रोज नया ब्रांड चली, हमारा रीजन में खाली कांड चली। कोहेले मनोज उपेंद्र माजा मारी दिलीप जितेंद्र। पटाके पटाके माल दूसर ठोकाई कर छत के ऊपर। पटाके महल दूसर ठोकाई करब छत के ऊपर। पहिले न जननी की करबे बर्बादी, प्यार हमसे के करबे दोसरा से शादी, दोसरा से शादी। पटाके पटाके महल दूसर ठोकाई करब छत के ऊपर। पटाके माल दूसर ठोकाई कर छत के मोबाइल नंबर ऊपर। 95 010 51 335।